अउ जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के नया ब्लॉग में। देख ना रे राजकुमार, हमन साइकिल में बैठ के खेत जात हन संगवारी हो। ये दादा, हाथ में देखो, हमन खाए पिए के सामान पकड़े हन, बनत नहीं है ब्लॉग बनात। तो चलो, अपन ब्लॉग में बने रहो। बाय बाय डोकरा। अउ टूरा ह ना मोर साइकिल चलान नहीं देत, बैठ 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 के बैठा रहे संगवारी हो। बोलू मत कमेंट में, लइका साइकिल चलवात हे, अपन पीछू डहर बैठ गए, ठीक है। ये संगवारी हो चलाए। हाँ, चल चल, झूठा हट रहा। तो चलो, अपन ब्लॉग में बने रहो। अपन खेत में पहुंच के मिलते हैं संगवारी हो। ज्यादा स्पीड में चला रहे, चला रहे, चला रहे। तो चलो, खेत में पहुंच के मिलथन आप मन से। संगवारी हो, पूरा खेत मन ना लुआ गे हे। ये देख सकते हो आप मन, हाँ, ये तरफ देखो, ये दादा, ब्रेकर आगे दिख, पूरा खेत मन लुआ गे सब। ये देखो, खरही भी गंजा गे हे। अरे देख, खेत बाँचे हे लुए बर। कल्लू बाबा हे, हाथ दे दिखत नहीं है कल्लू बाबा। चलो। खोलन गा, कौन है गा? दरवाजा लगा दे बे, सकरी ला। ए दादा, सकरी ल खोल के जाबो हमन। कैसे नहीं खुले रे? कति खुलही रे अंदर में? बहरी डहर। ए कति खुलही वो? वहाँ टूट गए। नहीं टूटे, झूठ बोलथस। तो संगवारी हो, ए दे जात हन अंदर में। आ, गिदिर गिदिर दांत ला मत निपोर। ये बना है भोंगरा। आ ना। पतलू दुबलू है सब। या, या, या। ते सकरी ल कोन लगा रहिस होही रे? अच्छा, इधर से तो लग जाएगा। संगवारी हो, देखो, हमर खेत के धान लुआ गे हे। आज दूसरा खेत में आहन, हमर मेन खेत में। ये देखो, हमर घर भी दिखत हे, जूम करके दिखात हूँ आप मन ला। देखो, हमारा स्वीट होम खेत का, और सामने है नारियल का पेड़, और मोर भाई ह जावत हे, टुबुक टुबुक रेंगत हे, और महू हूँ एती। हेलो, तो आज हमारा खेत का दूसरा दिन है और हम आए हैं धान काटने के लिए। तो ये देखिए, तुलसी का कितना सारा पौधा है और ये हल्दी का है, बहुत सुंदर लग रहा है। क्या है? सीताफल फला है क्या? एक आध ठो, हाँ, फला है, वही देखो, यही, यही, यही। यही लो है चोटर्री वाला। अरे हाँ, ये दे छोटा सा है घर, चोटर्री, चोटर्री वाला। तो चलो, आप सभी व्लॉग में बने रहिए, फुल मजा आने वाला है आज के व्लॉग में। So be continue. Sita की तलाश में हूँ मैं, लेकिन दिखत नहीं है। पास में तो कोई सीताफल नहीं दिख रहा है। चलो उधर देखेंगे, इधर भी नहीं है, दूर दूर में है बस। और ये देखिए, नारियल का पेड़ है। ये हमारा घर अस्त व्यस्त है अभी। और ये टंकी, इसमें भी बहुत सारा कचरा वचरा घुस गया है, सूख गया है, अभी पानी वानी नहीं है तो। ये पाम ऑयल के हरे ट्री। और ये देखो, इधर का पूरा खेत बचा है धान लूने के लिए। और इधर का दिखाती हूँ, एलोवेरा हरे। हाँ, ये देखो, एलोवेरा पूरा ढक गया है, बहुत सारा है। ये अनार का पेड़ है। और ये चंदन का पेड़ है। कौन सा? ये चंदन का है? व्हाइट। चोर आला जी थे। ते चोर बैठे से जी। है चोर हसाले। तो देखो, मेरी मम्मी को दिखाती हूँ। कैसे रे सीता मन नहीं है रे? झर गे संगवारी हो, यही देखो, ये देखो छोटे से पूरा सीताफल मन झड़ गे हे। तो संगवारी हो, ये देखो मोर मम्मी धान लुवत हे। पहली से आगे हमर मम्मी सुबह से, हमन ह अभी आहन दोपहर में। अभी 1 बज चुके हैं। राजकुमार स्कूल गया था। ये देखो, अपने स्कूल यूनिफॉर्म को निकाला भी नहीं है लड़का। और फिर हम लोग अभी आए हैं दोपहर में। और ये देखो धान, ऐसा सोता है हमारा धान। यही कले सोए हे, ओती सब बीच बीच में सो गए हे, बाकी खड़े हे। और मेरी मम्मी देखो धान कटाई करते हुए। तो चलो गाइस, हम लोग भी धान काटने के लिए रेडी हो जाते हैं। आप लोग बने रहिए ब्लॉग में। हैं? ए, पार्टी वार्टी नहीं होय भाई, बाद में होही। कहाँ रे, केक काटबो? केक काटबो, केक। मम्मी के लिए सरप्राइज लाए हैं हम लोग कुछ बना के घर से, तो अभी नहीं दिखाएंगे, बाद में दिखाएंगे। तो चलो आप लोग बने रहिए व्लॉग में, और चैनल में नया होंगे तो चैनल को सब्सक्राइब कर लेना, बेल आइकन भी दबा देना, जिससे कि मैं जितना भी नया वीडियो डालूंगी सबका नोटिफिकेशन आप सभी को पहले मिलेगा। और वीडियो को लाइक कर देना। संगवारी हो, मैं हिंदी में बोलत हूँ कि छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, तेला कमेंट करके बताओ आप मन। कैसे राजकुमार? दोनों। ले बोल। तुम ही बोलो भाई। दोनों मिक्स नया भाषा है का मार्केट में, मार्केट में। बाजार में नहीं आएगा। पारी मागे। मैगी बना के लाहन हमन, एकदम यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी। और एती भात साग भी निकलत हे। खाना खाए बर का साग हे वो, दिखात वो, का साग हे वो? करेला। मुतवा। मुतवा। चल बता कैसे हे? खट्टा। कुछ भी मत बोले कर रे राजकुमार। ते पहली चीख डरेस घर में, भारी हंसेखी मारत हस। ते संगवारी हो, चलो हमन खाना खा के मिलबो। संगवारी हो, देखो अतना कन हेबे लुए के, अभी पूरा लूना हे। आज में ते नी होय कंप्लीट। तो चलो मैं लूथों धान। आप मन से मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूरा नकाब वकाब बांध मैं कुछ बोलूं? का बोलबे मम्मी? संगवारी मन बोलथे कि गरिमा ह सिर्फ रील बनाए बर या ब्लॉग बनाए बर धान लुए बर जाथे कहिके, तैसे नहीं संगवारी हो। अब हाँ, एक बार ट्राई। गरिमा धान लुए बर आथे, ओला आ जाथे, सीख गे हे, मैं सिखा डरे हूँ। ते कैसे टोपी लगा ले तू? अब्बड़ घाम हे, वो इसने सो हेबे। सुते कहाँ खड़े हे? आज के धान। वही धान हे, जेती धूप हे, वही जाबो हमन, तो ये दे नहीं। ये दे थोड़ा सा रोकथे। वो छोटे हे राजकुमार के लगा ए, टोपी राजकुमार के हरे संगवारी हो। अउ का करे, धूप ह सहन नहीं हो, मोला सर दर्द होथे मोर। या। तो ओकरे वजह से लगा ले हूँ। ते काबर आथस धान लुए ल मत आय कर। अब बोए हन तो ओला लुए ल तो लागही संगवारी हो, खेती बाड़ी करना जरूरी हे, खाए पिए बर। हमर घर के हम नहीं कमाबो त कोन कमाही का ना? हाँ, हमर घर के हम नहीं कमाबो तो कोन कमाही? वैसे बनिहार भी कमा देथे, लेकिन हमन ह अभी कहाँ मिलही वो बनिहार, सब भिड़े भिड़े पहिली ले। सब अपन अपन ले लगे लगे संगवारी हो, हार्वेस्टर के इंतजार हे। आप मन कमेंट करे हो कि हार्वेस्टर लगा लो कहिके, तो वो भी लगाबो हमन ह, काबर सबो ला हमीच मन नहीं लू सकन। बहुत सारा हे अभी तो। छोटे खेत हे, तुही मन ला लुवत हन। हाँ। हो गे, बोल डरे। तो संगवारी हो, मैं नहीं लेवत ना कमेंट मन ला मन से, काबर कि कमेंट करने वाला मन तो बोल देथे, लेकिन हमन असलियत में का हे तेला तो हम ही मन जानबो। कांधे में एकदम भार उठथे संगवारी हो, ओकर वजह से। अब मोला ना थोड़ा भारा नहीं बांधे संगवारी हो, लेकिन भारा सब करपा सकेले बर आथे। नहीं, मैं करपा सकेले नहीं, मैं डोहारे ला जाऊँ भले। हाँ, डोहारे बर भी आथे अउ करपा सकेले बर डोली में रखे बर भी आत रहिसे वे। मैं नहीं आऊँ, लेकिन थोड़ा बहुत कर चुके हैं काम ला। मैं बहुत काम करे हूँ, समझेस ना मम्मी। तो ये कुछ नहीं है, पहली हमन बहुत काम करे संगवारी हो, जब छोटे रहेन तब। अभी तो ओकर से कम ही काम करथन। तो चलो, बहुत देर हो गए, मैं बंद करत हूँ वीडियो, लेकिन मैं कुछ ना कुछ बोलते छन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलबो नया ब्लॉग के साथ। बाय बाय।